अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अभिराज अभिराज साउंड डीजे अभिराज पूजा की हाथ भोला धई दी है मां आज कोचिंग में ना पढ़ले है बा चला कोला में के भरले बा जाके शिवजी पढ़ले बा चला कोला में के भरले बा। डीजे अभिराज टेंट हाउस नई आर नवादा मैन चौक जला कोला में के भरले बा जाके शिवजी पढ़ले बा जला कोला में से भरले बा। चढ़ते सावन ओकर झुमता बे मन भोला जी के करे गइल बावे दर्शन पैसा पाकिट में से कढ़ले हे बारे जला कोला में के भरले बा जाके शिवजी पढ़ले बा जला कोला में से भरले भोला के दरबार में सब माफ होला बोल डीजे अभिराज जिनका मोबाइल नंबर 7320887397 के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए